स्वागत है आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज है गणेश चतुर्थी और आप सब मन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत शुभकामना। और आप मन कैसे मनात हो, एला मोला जरूर बताओ कमेंट बॉक्स में लिख के। त मोर ऐसे कोई प्लान नहीं रहिस संगवारी हो, पर लइका मन बहुत ज़्यादा जिद कर देस कि मम्मी हमन भी गणेश जी के पूजा करबो, काबर कि टीवी में कार्टून में देख देख के ओमन ह पता नहीं ओकर दिमाग में कहाँ से आइस। त बस अभी आधा घंटा होत हे मोला तैयारी करे शुरू करत। चलो लइका मन बर जो है मैं तैयारी कर देत हूँ। त बस एक छोटे मोटे तैयारी करत हूँ, वही आप मन ला दिखात हूँ और कैसे जो है आज हमन ह गणेश जी की स्थापना करबो और जो है स्थापना मतलब पूजा करबो। वैसे तो पूजा मैं करत हूँ, त अभी 11 दिन कुछ स्पेशल पूजा होथे गणेश जी के। त चलो शुरू करत हूँ, आप मन ला दिखात हूँ कि मैं बस सिंपल तरीका से कैसे करत हूँ। ज़्यादा कुछ तो मोला नहीं आय, बस लइका मन की खुशी के लिए मैं करत हूँ आज। त ए देखो संगवारी हो, मैं ह गणपति बप्पा बर जो है मोदक नहीं बना पाएंव आज, त मैं सोचेंव कि चलो सिंघाड़ा के जो है थालीपीठ बना देथन, बर्फी बना देथन। त कुछ भी मीठा चढ़ाना है, श्रद्धा से जो भी चढ़ाओ, सब कबूल होथे। त ए देखो, मैं बनात हूँ सिंघाड़ा। सिंघाड़ा पहिली मैं ह जो है तेल डाले हूँ और ओकर बाद आप चाहो तो घी में भी बना सकते हो, पर मोर कर घी शुद्ध वाला नहीं रहिस हे, तेकर सेती। और ओला फ्राई करे हूँ, 3 से 4 मिनट भूने हूँ बढ़िया से। तहन मैं डाल दूँ शक्कर अपन स्वाद के अनुसार, ओकर बाद डाल दूँ पानी, दूध डाल सकते हो पानी की जगह में, पर मोर कर वही बताओ ना, एकदम शुद्ध वाले दूध भी नहीं रहिस हे, मतलब थोड़ा बहुत छटा छटी हो जाथे, वैसा ला नहीं डालना चाहूँ मैं ह, तेकर सेती मैं पानी डाल दे हूँ। अउ एला बढ़िया से गाढ़ा कर लेना है, ओकर बाद थाली में जमा लेना है। बहुत ही आसान सी रेसिपी है संगवारी हो एकर, और बहुत जल्दी बन भी जाथे और खाए में बहुत अच्छा लगथे एहा। त ए देखो, ये बढ़िया से इसने ही जमाना है, बहुत ज़्यादा एला गाढ़ा नहीं करना। अगर आप मन गाढ़ा करहू ना, तो फिर अच्छा से नहीं जम पाही। त ये देखो, ये ह बढ़िया से होगे। अब एला मैं ह थाली में पहले तेल लगा के कर ले हूँ, ओकर बाद फिर एला मैं डाल के जमा दूँ बहुत अच्छा से। ऊपर में मैं लगा दे हूँ नारियल के बूरा, और प्रसाद तो मोर तैयार होगे। ये देखो, ला घलोक ले हूँ ओला, और काट घलोक डरे हूँ, मतलब पीस पीस में। और ये देखो संगवारी हो, मैं ह जो है गणपति बप्पा ला स्थापना करे हूँ, तेकर पूजा के तैयारी चलत हे। त बहुत छोटे से मूर्ति रहिस हे, त बस वही ला जो है स्थापना करे हूँ मैं ह। और ये देखो संगवारी हो, मैं ह चावल से बना देत हूँ स्वास्तिक। वैसे कोई भी प्लान नहीं रहिस हे, जैसे कि आप मन ला मैं बताएंव, कोई भी ये नहीं रहिस हे, पर लइका मन ह बहुत ज़्यादा खुश रहिस हे कि मम्मी आज गणपति बप्पा बैठत हे, मम्मी आज हमन भी पूजा करबो। मैं बोलेंव चलो फिर कुछ तो करे जाए, लॉकडाउन में वैसे भी परेशान होगे घर में रहे रहे, तो कुछ ऐसे करना जरूरी रहिथे, तेकर से मतलब खुशी मिले या फिर थोड़ा सा अच्छा लगे, तो बस वही कोशिश हे मोर। और ये देखो संगवारी हो, मैं दिया जो है जलाए बर तैयारी वैयारी करत हूँ। और गणपति बप्पा ला बच्चा मन भी रख सकथे, वैसे कोई बहुत ज़्यादा नियम नहीं रहा है। और ये तो बच्चा मन के वैसे भी मददगार देवता हरे हमर, तब बच्चा मन भी रखथे छोटे छोटे मन, आप मन ला पता होही गाँव में, मोहल्ला में, गली में। तब मैं भी सोचे हूँ कि चलो ओतक ज़्यादा नियम नहीं रहा है, जैसे देवी के रहिथे, वैसे मैं माता भी बैठात हूँ, पर एला जो है आराम से कर सकथन और 11 दिन तक के सेवा कर सकथन। वैसे तो पूजा मैं रोज करत हूँ, पर 11 दिन कुछ स्पेशल पूजा होथे ना। त चलो संगवारी हो, बस ये तैयारी करत हूँ, एकर बाद जो है आरती कर देबो गणपति बप्पा के। और बस ओकर बाद फिर मैं खाना पीना बनाहूँ। आप मन ह बने रहो वीडियो में आखिरी तक, जरूर आप मन ला अच्छा लगही ये वीडियो हा। और आगे मैं और रेसिपी देहूँ पकौड़ा के, तब बने रहो वीडियो में आखिरी तक। त चलो पूजा कर देथन, ओकर बाद मिलता हूँ मैं आप मन से। और वैसे मैं तीजा के उपास नहीं रहा हूँ, तेकर सेती अभी तक मतलब मैं शुरू नहीं करे हूँ तीजा। मम्मी हर बार मना कर देथे कि मत रहा, मत रहा, त नहीं रहे हूँ मैं। हाँ, और ये देखो, चलो मैं पूजा कर देता हूँ गणपति बप्पा जी के, और बहुत ही मतलब अच्छा लगत हे आज के दिन, बहुत ज़्यादा खुशी मिलत हे। और काव्य बहुत ज़्यादा खुश हे सब चीज़ ला देख के, और मैं और काव्य कर देथन पूजा। बाबू ल वैसे कोई ज़्यादा इंटरेस्ट नहीं रहा है, ओला बदमाशी करे में ज़्यादा इंटरेस्ट रहिथे, मतलब बदमाशी करथे ज़्यादा ओहा। त चलो, ये आरती काव्य भी गात हे, मैं भी, और ये पूजा संपन्न होथे, ओकर बाद मिलता हूँ मैं आप मन से। संगवारी हो, हमर मन के होगे गणपति बप्पा की पूजा बहुत ही सिंपल तरीके से, काबर कि लइका मन के जिद में मैं बताए, मैं रखे हूँ, स्थापना करे हूँ। त बस पूजा अर्चना होगे, जैसे भी काव्य में कर ले हन, और बहुत अच्छा लगत हे देख करके। अब एकर सेवा करना है 11 दिन। त कैसे लगिस आप मन ला जरूर बताओ। चलो आगे के जो है काम शुरू करथन, अब मैं बनाहूँ खाना पीना। त पूजा होगे, नारियल तोड़ देथन, अउ काव्य लायल गे हे, मतलब तोड़े बर नारियल ला पत्थर ला। त चलो संगवारी हो, कैसे लगे जरूर बताओ मोला। त ए देखो संगवारी हो, मैं हा आगे हव मोर किचन में, अउ मैं आज बनात हव बेसन के भजिया। जैसे कि आज हरे गणेश चतुर्थी, अउ आज ही हमर, मतलब होइस हे तीजा के उद्यापन, मतलब एक दिन पहले उपास रहिथे, अउ आज के दिन जो है पूजा उजा करके जो है खाना पीना खाथे तिजहारिन मन ह। त बस वही चीज़ हरे। अउ मैं बनात हव बेसन के भजिया। एकर अउ मोर ननंद आहे, मतलब मोर चाचा ससुर के बेटी हरे, त आ हवे, त ओह जो है बनात हे सब्जी ला, सब्जी बर काटत हे प्याज, मिर्ची, टमाटर, सब चीज़। अउ मैं एती बना देथव चावल अउ दाल ला मैं ह जो है चूल्हा म चढ़ा दे हव। अइसने होथे जब, वैसे तो आप मन ला पता है ना, 12-13 झन, मतलब वैसे भी फैमिली में, त अतना झन के लिए बनाए बर जो है एक ठन में तो हो नहीं सके, तेकर सेती बस चूल्हा में दाल चावल चढ़ा देथव। एती सब्जी अउ एक तरफ बनात हव ननंद सब्जी, एती मैं बना देथव पकोड़ा। एकर पहली मैं बनाए सिंघाड़ा के थालीपीठ, आप मन ला दिखाए हव ना, बस वही ला। त ज़्यादा कुछ नहीं बनाए संगवारी हो, अभी पोला में बहुत कुछ बने रहिस हे, वैसे भी ज़्यादा तेल वाले खाए के मन मोर तो करे नहीं, मैं बेसन के भजिया वैसे खाओ ही नहीं, मोला पसंद नहीं है। त एक ठन या दो ठन खा लो त काफ़ी है मोर बर। अउ पता नहीं मोला शुरू से ही नहीं पसंद है बेसन के भजिया ह। मिर्ची भजिया होथे ना त भले खा लेथव, पर ऐसे, हाँ, जो ऐसे सिंपल वाली भजिया होथे ना, प्याज अउ मिर्ची डाले वाला, ओला नहीं खाओ। तो ये देखो संगवारी हो, मैं सोडा डाले बर के कहत हव, मोला डाउट हो गे रहिस कि एक ठन में मैं ह चीनी जो है पाउडर वाले बना के रखे रहे हव शक्कर ला, त वही तो नोहर रहिस हे कि तेकर सेती मैं थोड़ा सा देखत रहूँ कि सोडा दोनों सेम डब्बा में रखाए रहिस। त वो मोला पूछत जाथे कि का का करव। बस मोर तो आज के दिन कुछ अइसने गुजरिस हे। आप मन के कइसे गुजरिस, जरूर मोर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। मोला बहुत खुशी होथे कि आप मन मोला इतना सपोर्ट करत हो, इतना प्यार देत हो, अउ मोर बांस करेला वाले वीडियो ल इतना आगे लेके जात हो आप मन ह। वैसे मोर दो ठन वीडियो बहुत अच्छा चल गे संगवारी हो, पर दो ठन से कुछ नहीं हो संगवारी हो। आगे बढ़े के लिए सब वीडियो ला आप मन ला वायरल करना है अउ सब वीडियो ला आगे बढ़ाना है, तभी मैं अतेक मेहनत करत हूँ। अउ घर के काम सब चीज़ ला देखते हुए मैं हम वीडियो तक शूट करत हूँ। आदमी मन ला ऐसे भी लगथे कि यह बस पागल है, बस इसने करत रहिथे, पर ऐसे नहीं संगवारी हो। कुछ करना है, आगे बढ़ना है, तेकर लिए बस मैं प्रयास करत हूँ एक ठन। अउ ये सब चीज़ ला आगे बढ़े के लिए आप मन मदद कर सकत हो। आप मन समझ सकते हो कि हाउस वाइफ ला हर चीज़ ला मेंटेन करना कितना ज़्यादा प्रॉब्लम होथे। ओकर बाद भी मैं अपन चैनल चलात हूँ, एक ठन नहीं, दो दो ठन चैनल है मोर। एक ठन में मेहंदी आर्ट है अउ एमे जो है मोर ब्लॉगिंग के चैनल है, त आप मन सपोर्ट करो, बस यही मैं आप मन से रिक्वेस्ट करत हूँ। अउ बहुत ज़्यादा खुशी होही मोर छत्तीसगढ़ के भाई बहनी मन अगर मोला सपोर्ट करही, अउ छत्तीसगढ़ के काबर हर जगह के भाई बहनी मन मोला सपोर्ट करही त। अउ अभी अभी जो है मोर छत्तीसगढ़ के भाई बहनी मन बांस के करील वाली वीडियो में बहुत ज़्यादा सपोर्ट करत हे, बहुत खुशी मिलिस मोला। अउ अतना अच्छा अच्छा कमेंट करथे ना, कोई कोई मन ह निगेटिव कमेंट घलो करथे, त कभी कभी मन एकदम दुख भी जाथे, पर निगेटिव कमेंट से कहीं ज़्यादा मोर पॉजिटिव कमेंट रहिथे, तो बहुत खुशी देथे मोला, अउ मोला मोटिवेशन करथे कि आगे मैं करौं अउ अच्छा करौं। त एदे संगवारी हो, मैं ह बेसन के घोल ला तैयार कर दे रहूँ, ओकर बाद मैं ह डाल दूँ पकौड़ा ला। अउ काव्या के पापा बीच में आके कुछ बात भी करत रहिस हवे। त भिंडी घलो कट गे हे अउ एती जो है सब्जी भी बन जही, एती पकौड़ा बन जथे। तो ऐसे गरम गरम पकौड़ा कभी कभी खाए में बहुत अच्छा लगथे। अउ ये देखो मोर ननद ला कइसे वो खाए में बिजी हे। वो ऐसे खाना पीना में वो कमी नहीं करे, बहुत अच्छा से खाथे पीथे, वो हर चीज़ ला इंटरेस्ट लेके खाथे। त ये देखो बस एला मैं हे कर दूँ, बहुत छोटे छोटे ही डालत हूँ, फिर भी ना सोडा के कारण बहुत ज़्यादा फूल जात हे। अउ एकरे सेती मैं सोडा बहुत ज़्यादा कम डालथंव, पर आज मोर ननद डाल दिस ना, तो थोड़ा अइसे लगिस मोला कि थोड़ा ज़्यादा हो गे हे। त ये देखो संगवारी हो, ये बढ़िया से कलर आन देथंव, ओकर बाद जो है बना दूहूँ। अउ बस कुछ नहीं है आज, दाल चावल, भिंडी के सब्जी, आलू भिंडी के सब्जी अउ पकोड़ा हे अउ सिंघाड़ा के थालीपीठ हे, ये सब चीज़ हे बस। त चलो, ये तैयार हो गे। इसने मैं सब फटाफट जो है भजिया ल बना के तैयार कर देथंव। मोर छत्तीसगढ़ी सन कुछ कुछ हिंदी भी मिक्स हो जाथे, ओला आप मन ध्यान मत दो ज़्यादा, काबर कि बोलचाल के भाषा में हमन एकदम छत्तीसगढ़ी यूज़ नहीं करन संगवारी हो, पर छत्तीसगढ़ी हमर बोली हरे अउ छत्तीसगढ़ी प्राथमिकता देना चाहिए। मतलब मैं ह हिंदी में भी वीडियो बनाथंव, छत्तीसगढ़ी में बनाथंव, तो आप मन ला कइसे लगथे मोर छत्तीसगढ़ी वीडियो, जरूर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। बहुत झन मन ला बहुत ज़्यादा पसंद हे अउ मैं एकरे कारण जो है छत्तीसगढ़ी में आजकल करत हूँ। त ये देखो संगवारी हो, बस इसने डालना है अउ बनाना है। मैं तो इसने बनाथंव, आप मन कइसे बनाथव जरूर बताओ। अउ कई झन मन चम्मच में डालना पसंद करथे, पर मैं हाथ से ही डालथंव। ये देखो, तो चलो बन जाथे मोर भजिया, फिर मिलथंव मैं आप मन से। त भजिया बन गे रहिस संगवारी हो, ओकर बाद मैं ह एदे फ्राई करत हूँ, एला मैं बना के रखे रहेंव चावल आटा के, खुडलई कथे शायद एला, त ये बहुत अच्छा लगथे। ये देखो संगवारी हो, कतेक छोटे-छोटे बने हे, एकदम फूल जथे ये ह। त एला भी फ्राई कर देथंव, ओकर मोर भजिया भी बन के तैयार हो गे हे। त देखो संगवारी हो, मैं बनात हूँ भजिया घर में, वो हरे बेसन के, अउ चाय सबला दे दे रहेंव, हमन नइ पिए रहेन, त एदे हमन पियत हन ब्लैक वाली कॉफ़ी, काला कॉफ़ी। ये काला वाला बहुत अच्छा लगथे मोला, तेकर सेती मैं बस ऐसे बनात हूँ। अउ मोर ननद ह बनात हे सब्जी ला, भिंडी अउ आलू के सब्जी। अउ मैं एती बनात हूँ पकोड़ा, अउ आप मन से बात करत करत कोन जनी मोर पकोड़ा जल जाही, मोर भजिया जल जाही, तेकर सेती अभी चला देथंव साथ में, अउ एला हमन ह पी लेथन। त आज के दिन कुछ ऐसे गुजरिस हमर मन के, बहुत अच्छा लगिस। अउ बस ये पकोड़ा ला मैं दे दूहूँ, टमाटर चटनी बना दूहूँ, ओकर बाद मिलथंव मैं आपको।